नमस्कार, जय भोजपुरी। हम देवेंद्र वर्धा महाराष्ट्र से मन की बात लेके हाजिर बानी। हम आदित्य राजन कुशीनगर से मन के बात के एक कड़ी में आप सबके प्रणाम कर रहे हैं। हम उदय नारायण सिंह छपरा से बोलत रहनी है। मन के बात सुनने वाला सब श्रोता लोगिन आ आखर परिवार के सब सदस्य लोग के रवि प्रकाश सूरज के आरा बिहार से प्रणाम। नमस्कार, हम गौरव सिंह गांव शिवपुर जिला रोहतास बिहार से बोल रहल बानी। प्रणाम, अनूप देवरिया से। प्रणाम, हम निमेश कुमार वर्मा आज मन के बात के दूसर का चरण में अपन बात कहे के चाहतनी शीर्षक बिहार के विकास में भाषा के योगदान। प्रणाम, हम संजय कुमार सिंह पंजवार सिवान से बिहार के विकास में भाषा के योगदान विषय पर अपना मन के बात कहे जा रहल बनी। प्रणाम, हम अमित मिश्र डुमरांव से बिहार के विकास में भाषा का योगदान बा ए पर हमनी के आपके हाली मन के बात में चर्चा हो रहल बा। प्रणाम, हम नवीन कुमार बलिया से